ही थरदीप गेस्ट हाउस है थर में नंगर पार्कर में जेको सेठ वरितो आहे। ही रूम नंबर 5 ही तव्हां ॾिसो सही, हिन में माना बाक़ाइदे सिस्टम आहे। ही किचन तव्हांखे मिलंदो हिन में रूम में, ठीकु आहे। ऐं हिन में तव्हांखे ही सोलर सिस्टम बि आहे। ही वॉशरूम आहे हिन जो, ठीकु आहे। ही सॼो वॉशरूम आहे, मथे काठ जी फिटिंग आहे। ही हिकिड़ो रूम आहे जंहिंमें तव्हां माना सुम्ही सघो था, कचहरी करे सघो था, ठीकु आहे। ऐं ही हिन जो माना कचहरी जो रूम आहे। ही वेठा आहिनि, ठीकु आहे। ही टोटल तव्हांखे पेमेंट बि ॿुधायां थो, सॼो सिस्टम तव्हांखे ॿुधायां थो। ऐं ही हिन जो माना जेको आहे सो गैलरी सिस्टम आहे। ऐं ॿाहिरि जेको आहे सो माना हिन जो स्टोर रूम वग़ैरह बि आहे शायदि। अच्छा, ही हवाला गैलरी आहे, सॉरी। ऐं ही हवाला आहे सिस्टम सॼो। उन खां अलावा हिन में डबल एसी आहे। ही बि एसी आहे, हुन पासे बि एसी आहे। ही 11,000 रुपये में असां बुक करायो आहे, ठीकु आहे। कॿट आहे, कुर्सी आहे, 2 कुर्सियूं आहिनि। 11,000 रुपये में बुक करायो आहे दोस्तनि खे ॾेखारण लाइ त थरदीप में अगरि केरु रहणु चाहे त अची रही सघे थो।